हमेशा मैं देखत हो कि अपने आदमी मन सिंपल सा अगर जमीन कर लड़ाई लड़त ही हमरे मन, तो 20 साल, 25 साल, 30 साल हो जाते, लेकिन हमरे के ऊपर समाधान नहीं मिलत। लेकिन जब अब सरकार में एक व्यवस्था है, एक हमार पारंपरिक जब व्यवस्था है, जहाँ पे ग्राम प्रधान के सर्वोपरि मानल जाए है, अगर नहीं मानबा तो आगे लड़ाई बढ़ी। लड़ाई बढ़ल कर बाद में सब तरीके से अगर तैयारी, मतलब दोनों पक्ष के बोलत है मोई नहीं कि मौके अगर हिने से बुलाल जाए इकर दन से कि आप मेरे फेवर में आके बोलिए। मो इस बात करे लिए भी नहीं आओ। मैं बस यही समझाए कर कोशिश करत हो कि कोर्ट और कचहरी का चक्कर में नहीं खे पड़ना। जे भी थोड़े कम बेसी भी होल, से के स्वीकार करते हुए, अगर बराबर बराबर होते से खुद स्वीकार करते हुए आगे बढ़ना है। और जब हमरे सब आगे बढ़ जा, मेन जरूरी है कि हमार आवे वाला जो छुआ मन है कल, जे बच्चा मन है, जेकर ले हमरे कमाती कल के समय में, वही हमर भविष्य उज्जवल करबन, उकर पढ़ाई लिखाई के हमरे के ध्यान देना है। और अगर हमरे जमीन के चक्कर में कल अगर जिस तरीके कर हमरे लड़त थी, कैली लड़ाई कोर्ट पहुंची, कोर्ट पहुंचल बाद थाना पहुंची, पैसा तो हमरे वकील के नहीं दो। मोय वकील हको तो मोय तो चाहूँ कि मोर जब क्लाइंट आवे ज़्यादा से ज़्यादा। जब वहाँ जाए के देखो ना, हाईकोर्ट जैसे जगह में सिंपल सा जमीन का जो लड़ाई होएला, हाईकोर्ट जब पहुंच जाएला, वहाँ पे 50,000 रुपया ले से 1 लाख रुपया तक जमा करे ना, तब उकर बाद में उकर निर्णय भी जब आवेल नहीं, जब हमरे बुढ़ाए जाइला तब। ऐसे नहीं हर वकील यह बोलबन तोहरे मन के कि मोए तोहरे मन के साल भर में तोहरे के जमीन दिवाए देबू कह के, साल भर में चिंता नहीं करबा, मैं तोहरे के अधिकार दिवाए देबू, मैं गारंटी देबो, तो ऐसा कहबन। लेकिन ये कुछ नहीं होएला। हुआ आदमी मन फंसे ना, पैसा हुआ डुबाए ना, लास्ट में लड़ाई कर कोई समस्या का समाधान नहीं। लास्ट में वह जो ग्राम प्रधान है कि नहीं, जो निर्णय लेवल जा है, अरे निर्णय जो है के पारदर्शिता वाला निर्णय है के तोहरे मन का जब सहमति रही तो हमरे मन आगे बढ़बा। तोहरे मन के लागत है कि नहीं, हमरे असहमति आए तो लड़बा। हमरे आई जाए, फिर दोबारा समझा ले थोड़े आओ। तो हमरे आए जब गांव का हमरे जो मिशन बदलाव जो संगठन है कि हमरे कम से कम घर घर जाकर कोशिश करत है कि हमरे आपस में लड़ाई नहीं करना, आपस में हमरे सब मिल के रहब। इस जमीन जगह वाले जो लड़ाई होते, सेकर से हमरे वकील बन के पोसब। ऐसे नहीं दादा बतालन प्रधान दादा कि हमरे वकील बन के पोसत ही। हमरे का पढ़ब लिखब अपन पैसा से उमन के हमरे कहाँ पढ़ाए देती? ओकर बेटा मन कोई अमेरिका में पढ़ा था, कोई रांची में पढ़ा था, कोई दिल्ली में पढ़ा था, हमरे देवल पैसा से। लेकिन हमरे में लंगटा हुई जाते, तो हमरे कब तक लंगटा रहब? हमरे कब तक हमरे बात के नहीं समझब? हमरे जो स्कूल है से के पढ़ाना है, बच्चा उनके भेजना है, हमरे के अलग अलग तरीके से बच्चा उनके से आगे पढ़ सके, से के ध्यान देना है कि हमरे यहाँ जो जमीन ले।